रूटी काट जाम सहजम जिला बेतिया के लाइका सुना रूटी काट जाम सहजम जिला बेतिया के लाइका कमर में खुशकी सताउल पूछे पार ससन न तैका रूटी काट जाम सहजम जिला बेतिया के लाइका रूटी काट जाम सहजम जिला बेतिया के लाइका कमर में पिस्तल लगैले बा सबहिन के नजर झुकैले बा पुलिस विधायक प्रशासन के सबहिन के पीछे घुमैले बा कमर में पिस्तल लगैले बा सबहिन के नजर झुकैले बा पुलिस विधायक प्रशासन के सबहिन के पीछे घुमैले बा हवे बिहारी खाटी दुनिया जाने अब हम बताई का रूटी काट जाम सहजम जिला बेतिया के लाइका रूटी काट जाम सहजम जिला बेतिया के लाइका भूलेला जे भी घसा जाला पकड़ में ओकर हथिया जाला धीरज दीवाना गोलू उजवल के हाथे से उता काटा जाला भूलेला जे भी घसा जाला पकड़ में ओकर हथिया जाला धीरज दीवाना गोलू उजवल के हाथे से उता काटा जाला मारे जब कोर्ट में डरी तो हाथ जोड़ से जज भी बताई का रूटी काट जाम सहजम जिला बेतिया के लाइका रूटी काट जाम सहजम जिला बेतिया के लाइका। Recording by ADR Music by Sakhwa।